मनबोध। हाँ। तोला एक ठो एक नंबर के गाना सुनाओं। अरे सुना न भाई, तोर गाना सुने बर हमार कान तरसत हे। हाँ। देख मैं, हाँ। इही मड़वा म वो, इही मड़वा म, इही मड़वा म वो, इही मड़वा म, हो जा बन ठन के तहूँ तैयार, बिहाव इही मड़वा म, हो जा बन ठन के तहूँ तैयार, बिहाव इही मड़वा म। त सुन ना। हाँ। एला तोर आवाज से सुनत हन, ते सुनत हन हमन हा। हाँ। ए सुने ल कहूँ हमला मिल जतिस विवेक शर्मा के आवाज म, त अउ कतका मजा देतिस। त नेवारी गुड़ा आही तब सुनही। त नेवारी गुड़ा आत हे ना भाई, बिल्कुल 23 फरवरी के पहुंचव नेवारी गुड़ा। आप मन ला अच्छा से अउ देखे ल मिलही विवेक शर्मा जी हा, त बिल्कुल पहुंचना हे। त फिर वो दिन का कही गा विवेक शर्मा? हाँ। अब मोला बेटा, अब मोला बेटा कहि के बुला ले वो मोर दाई, अब मोला गोदी मा खेला ले वो महमाई। अइसने कही गा। वाह भाई वाह, त पब्लिक अतका जबरदस्त खुश होही जेकर सीमा नहीं है। आत आत एक बार कैंसिल हो गे रहिसे, लेकिन एक बार अउ बढ़िया ढंग से आत हे। त भैया सुन ना। हाँ। ये विवेक शर्मा जी ला यहाँ नेवारी गुड़ा में आगमन कौन करत? अरे वही गा, जेन 51 शक्तिपीठ मढ़ाय रहिसे, नवदुर्गा मढ़ाय रहिसे, प्रमोद सिंह चौहान जी, वही ह लात हे। फिर वही लावत हे? हाँ। ठीक हे, त देखे ल मिलही फिर भैया। त बढ़िया पंडाल सजे हे गा। पंडाल सजे हे? हाँ गा। काखर पंडाल हे, मतलब कौन लगाय हे ओला? हाँ, मनोज टेंट हाउस से गा। वही लगाथे भाई, वहू दर लगाय रहिसे, बहुत बढ़िया लगाथे, अच्छा लगथे, आकर्षण लगथे। हाँ। अरे, अउ वह ला, साउंड ला? साउंड ला, साउंड, थनवार डीजे, जरहा गांव वाले लगाय हे। वो मुंगेली क्षेत्र? हाँ, अरे बहुत बढ़िया साउंड हे, अच्छा लगथे सुनबे त, मन मगन हो जाथे।